अहम ख़बर है पीडीए में पंजाब में सुभाणे खां 25 जुलाई ताईं चौमासी जे बरसातुनि जी अगकथी करे छॾी आहे। 23 खां 24 जुलाई दौरान ॾखण पंजाब में आंधारी ऐं गजगोड़ सां बरसात जो इम्कान आहे। रावलपिंडी, गुजरांवाला, सरगोदा, लाहौर, फैसलाबाद, गुजरात, मुल्तान, डेरा गाज़ी खान, बहावलपुर ऐं साहिवाल डिवीज़न में मानसून बरसातुनि जो इम्कान आहे। मौसमी सूरत हाल बाबति लाॻापियल इंतज़ामिया खे अलर्ट जारी करे छॾियो आहे। अहम ख़बर आहे पीडीए में पंजाब में सुभाणे खां 25 जुलाई ताईं चौमासी बरसातुनि जी अगकथी करे छॾी आहे। 23 खां 24 जुलाई दौरान ॾखण पंजाब में आंधारी ऐं गजगोड़ सां बरसात जो इम्कान आहे। रावलपिंडी, गुजरांवाला, सरगोदा, लाहौर, फैसलाबाद, गुजरात, मुल्तान, डेरा गाज़ी खान, बहावलपुर ऐं साहिवाल डिवीज़न में मानसून बरसातुनि जो इम्कान आहे। मौसमी सूरत हाल बाबति लाॻापियल इंतज़ामिया खे अलर्ट जारी करे छॾियो आहे।